जन फतेह चंदानिया मुंजी स्कूल जो नालो है सेंट रेफल स्कूल। अरे तव्हांखे ॿुधाईंदासीं हिकु सियाणे सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। शौक़र नंढो शौक़र नंढो शौक़र नंढो शौक़र नंढो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो निकितो घर खां तकिड़ो हर संदसि छटी प्यारी टिक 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 हर संदसि में छटी प्यारी सिर ते टोपी कारी कानी सिर ते टोपी कारी कानी घुमंदो आयो घुमंदो नदी किनारे घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो हिते ॾिठाई वाघू हिकिड़ो वाघू हिते ॾिठाई वाघू हिकिड़ो वाघू हिते ॾिठाई वाघू हिकिड़ो संदसि पुठियां ते आयो तकिड़ो बिजलीअ वांगुरु शौक़र दौड़ियो जोते वांगुरु खेसि निहारियो सेके में तो आयो नींग शींहं ॾिठाई साम्हूं केरु सेके में तो आयो नींग शींहं ॾिठाई साम्हूं केरु शींहं टपी पियो मथां छटीअ जे पर शौक़र चालाकी कई हिकदमि पियो दरिया में था लॻाई और छटीअ जी हिकदमि लेटी पियो दरिया ते लॻाई और छटीअ जी शींहं टपी मथां छटीअ जे वञी वाघूअ जे वाट में सो पियो करते दौड़ियो तकिड़ो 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 अरे अरे मुंहिंजी छटी मुंहिंजी टोपी छॾे छटीअ टोपी आयो कीन सनक में वक़्त में नहीं आयो कीन में वक़्त में नहीं आयो शौक़र नंढो शौक़र नंढो शौक़र नंढो शौक़र नंढो शौक़र नंढो नंढो शौक़र नंढो थैंक यू।